बढ़िया मूवी काहे ना बना पावेला लोग। भोजपुरी के डायरेक्टर बहुत सारा यहाँ पे बालो, लेकिन फिर भी मूवी जौन बा पुष्पा के टक्कर काहे ना दे पावेला, पुष्पा वैसन मूवी काहे ना बन पावेला। भोजपुरी के बहुत सारा एक्टर बारे, बहुत सारा डायरेक्टर बारे, बहुत प्रोड्यूसर बारे जो पैसा खर्चा करे के चाहता रहे मूवी पे, फिर भी मूवी जौन बा उ साउथ के मूवी के टक्कर काहे ना दे पावेला। जैसे बॉलीवुड के साउथ के टक्कर, इतना साउथ टक्कर देता बॉलीवुड के कि बॉलीवुड पूरा अपन मतलब पूरा दम लगा देले बा, फिर भी वो का पीछे ही रह जाता। कैसे कि अभी देख ली चंडीगढ़ कड़े आशिकी मूवी जौन आए रखा आयुष्मान खुराना के, फिर भी वो मूवी जौन बा फ्लॉप गई है। कैसे कि यहाँ पे साउथ के इतना दबदबा हो गई बा भोजपुरी से लेके पूरा हॉलीवुड तक, जहाँ की मतलब का बोल कि पूरा भोजपुरी में भी साउथ के मूवी के देखल जा रहल बा। वो कारण का बा? कारण ई बा कि वहाँ के एक्टर जौन बारन सन पढ़ल लिखल बारन सन इन सेंस ओकनी के पता बा, ओकनी के डायरेक्टर जौन बा पढ़ल लिखल बा, बहुत तरह तरह के ज्ञानी बारे सन, ओकनी के पता बा कि मूवी में कितना दम लगाए के बा, कितना का करे के बा। लेकिन यहाँ पे हमार भोजपुरी बा यहाँ काहे नइखे मूवी बढ़िया हो पावत। ओकर कारण ई बा, एगो बा कि यहाँ के जौन एक्टर बारन सन, यहाँ के जौन राइटर बारन सन, यहाँ के जौन डायरेक्टर बारन सन, उस सब के सब का बा लोग अनपढ़ बा लोग। पूछी कैसे अनपढ़? इन द सेंस वो लोग पढ़ल बा, लेकिन हाँ वहाँ जैसे बॉलीवुड में बा NSD नेशनल स्कूल ऑफ ड्रामा फिल्म इंस्टीट्यूट से जौन एक्टिंग के क्लास होला, एक्टिंग सीख के चाहे थिएटर कैल, ये सब लोग ना जानल बा। थिएटर के नाम अगर भोजपुरी एक्टर से कोनो के पूछ दी तो रउरा कई लोग का थिएटर का होला भाई, ऐसा जवाब आई। तो ओकर कारण यह बा यहाँ के एक्टर जौन बारन सन ई केवल ई कहाँ से उठेला लोग, यहाँ से जहाँ से देखें तो जमीन से उठल बा लोग, जमीन से, और ओकरा बाद अपना ऊपर काम भी ना कर पावेला लोग। ठीक बा, रजनीकांत जमीन से कंडक्टर से बस के इति रहस, टिकट पैसा उसलस, ओकरा बाद भी उसका बारे रजनीकांत कहाँ से कहाँ चल गई। काहे से कि वो अपना अंदर से जौन बा चेंज ले लें, जौन पब्लिक चाहता उनकर फैन चाहता उ टाइप के ढूंढ ले और उ लिए ले, ओकरा बाद वो आगे बढ़ ले। लेकिन का होला कि भोजपुरी में का होला कि यहाँ पे जौन बा इंसान कि ई गाना गा के केहू कौनो स्टूडियो से गाना गा के आगे बढ़ल बा लोग। खेसारी लाल लिट्टी बेचत रहस, ओकरा बाद का कैले कि 82 में डांस करे लगले, ओकरा बाद नचनिया बन गईले, ओकरा बाद हीरो बनले, ओकरा बाद सिंगर बनले। मतलब धीरे मतलब अनपढ़ लोग एमे बा, यही से एकर जौन बा अभी उत्थान नहीं के हो सकत। और एकर कारण ये बा कैसे कि यहाँ पे का होला देखे हम रउरा बहुत सारा भोजपुरी मूवी देखे तो यहाँ मूवी में का होला कि बॉलीवुड मूवी के कॉपी कल जाला। कॉपी जैसे मानता नहीं कि बॉलीवुड भी जौन बा हॉलीवुड के रीमेक करेला तो लागेला ना कि रीमेक भइल बा। उ एगो अलग क्वालिटी, एगो अलग मतलब साउंड इफेक्ट से लेके मूवी के हर चीज़ VFX वगैरह देखे में तो रोड लागी कि बढ़िया बा। लेकिन यहाँ का बा कि एगो VFX तो यहाँ आइल बा, खाली बा कि यहाँ पे वायर के यूज होके लागल बा, तार के यूज होके लागल बा। देखे में तब गुंडा यहाँ मारी तले यहाँ उड़ के चल जी सन। तो ई तार के यूज होके लागल बा भोजपुरी इंडस्ट्रीज में। तो एकर डेवलपमेंट ई नानू होला कि तार के यूज करे लगनी रौरा एक्शन सीन से इथी हो गई नहीं। आज तक रौरा 1 दशक हो गए, 1 दशक में कोनो भोजपुरी मूवी अगर उठा ली रौरा तो अगर मूवी वो प्यार मोहब्बत ठाकुर और गरीब के लेके अगर ओकरा से उठ गल होके मूवी तो कुछ ना बस हवे। और गाना का होला बीच में गाना आई जो लंदन में दुबई में शूट भइल बा, लड़की छोटा कपड़ा पहनले बिया, उसके बाद हीरो डांस करता। एगो मूवी में 20 गो गाना, लगभग 10 गो गाना से कम, एगो मूवी में 8 गो गाना से कम ना होला। यहाँ तक कि एकरा के ऐसन बना दिया जाला कि भोजपुरी मूवी के देखे वाला व्यूअर से मतलब ऐसन समझेला लोग कि ई हम कह देनी तो ई जोन दर्शक बा वो अइबे करी देखे। अब भोजपुरी दर्शक के मूर्ख बनावल जाला। यहाँ
भोजपुरी मूवी से ज़्यादा अच्छा कंटेंट जौन बा साउथ मूवी। हम देखिए, हम भोजपुरी में बोलते नहीं, हम भोजपुरी बिहार के हैं, लेकिन ऐसा नहीं है कि हम भोजपुरी के विरोध करते नहीं। हम भोजपुरी सिनेमा भोजीवुड के हम विरोध करते हैं ना। लेकिन अगर रौरा क्रिटिक्स जौन बारन सन उ क्रिटिक्स जाके मतलब यहाँ आलोचना ना हो, ये लोग के कोनो भी चीज़ के आलोचना ना हुई तो उ सुधार नहीं के हो सकत। अगर हमरा कमी बुझाता तो बुझ जाए कितना कमी हुई। काहे से कि अगर अननोन पर्सन दर्शक देखी, दर्शक ही जाने लगी कैसन मूवी में बा का कमी बा का ना, तो ए पर भोजपुरी के काम करे के चाहिए। यहाँ का होला कि यहाँ जौन बा कि यहाँ स्क्रिप्ट पढ़े के आवे के चाहिए, स्क्रिप्ट पढ़े में जोर, कहानी में जोर, सब चीज़ में जोर देवे के चाहिए, एक्टिंग से लेके ई ना। एगो कारण और बा कि साला एक गो एक्टर जौन बारन सन 1 महीना में एगो मूवी बन जाला, तो ई जैसे देखी टाइम जैसे कम हुई क्वालिटी खराब होके लगी, टाइम बढ़ी क्वालिटी बढ़े लगी। तो अगर भोजपुरी के बॉलीवुड से, पंजाबी से और साउथ इंडियन मूवी से अगर ओकरा कम्पिटिट करे के बाद, तब थोड़ा सा अपना आप में टाइम देवे के पड़ी। मूवी के जौन बाकी जल्दी ना प्रोड्यूस करे के चक्कर में, जल्दी के होर में ई ना कि कुछ हम बना के परोस देनी जनता के, और जनता बेवकूफ़ बा, जनता तो बिहार के बेवकूफ़ बा, कुछ देख ली। तो अगर ऐसा होई तो भोजपुरी के आवे वाला 5-10 साल में विनाश हो जाए। कहे से कि यहाँ पे एक्टर जौन बारन सन देखे तो अपने में लड़त मर गए सब, मतलब बर्बाद बा लोग अपने में, केवल हुनका के नीचे गिराई तो हुनका के हूँ नीचे। कोई अपना काम पे, अपना आप पे काम करे के नहीं चाहत, बस कोई के लाई भा जाला, कोई कही थी। लेकिन रौरा भोजपुरी के अलावा अगर बॉलीवुड में देखें तो सब कोई अपना काम से काम मतलब रख ले बा। कौन सब कोई अपन काम पे काम रखेला। जैसे रौरा देख लें साउथ के, तो साउथ के एक्टर कोई ना, साउथ के एक्टर हर एक्टर के मूवी के प्रोड्यूस करेला। जैसे मानता नहीं कि अगर पैसा वहाँ कमी बा तो प्रोड्यूस भी होला, ओकरा बाद मूवी जौन बाटी कि अगर ओकरा प्रमोशन के जरूरत बा तो प्रमोशन भी होला। लेकिन यहाँ तो अपना आप के ही बढ़ावा चढ़ावा करे में यहाँ के भोजपुरी के पूरा बर्बाद कर देले बालो। तो रौरा अगर वीडियो ये अच्छा लगल तो हमारे सब्सक्राइब करी। अगर ऐसा न्यूज रौरा ऐसा कहानी अगर मूवी रिव्यू से बढ़ के भी कुछ देखे के चाहता नहीं तो 08 रविशन के सब्सक्राइब कर सकता नहीं। धन्यवाद, आज के लिए इतना ही। अगर अगला वीडियो में हम मिलते बानी तो अपन ख्याल रखें और मास्क और सोशल डिस्टेंसिंग के जरूर पालन करें। जय हिंद, जय भारत।